एठी एमिति बसचु कहना रे मिटुआ झील देखा जाऊली केते झील देखी मनटा भांगी गला रे काहे लो दादी कहना रे मिटुआ पुआ जदि जोगा धन कहीं चंचीबी पुआ जदि अजगा धन कहीं चंचीबी घरे जदि ट्यूबवेल थाई सारा पानी न बाहर सी ट्यूबवेल थाई कौन लाभ ताकू ओपाड़ी फोपाड़ दवा दरकार कौन हेइची दादी कहना रे मिटुआ केते झील देखिली झील सब मन को जाऊँ ये सारा चंडाल चला कौन काम को नुहे दादी तू काहे एमिति बाड़े छाटी होउछु तू काटार कौन बयस हेलानी तू बागर होउछु कौन है मिटुआ जानीचु साला बाहा बयस सीना ताकू हेनी ए सालाटा बाहा जिनस गुड़ा सब कम करुच्ची साला बाहा बयस हेनी सुन दे मिटुआ से सालाटा जो काम करची सुनिले तो मुंड खराब हो जीव रे कौन कहूछु दादी ताहले सुन रे मिटुआ बोतलटा को हलौतलु ओए बापा तू कौन भावुलु कि आउ कौन करतांदी बा बोतल रे चीनी पुरे की पानी रे हलौची पीम बोली आ पागल कहला साला चीनी रे पानी मु हलौची चल साला घर हा बोकानी हाय तू साला डी कोन एमिते होजु तू से काम करछु कि रे दादी कौन तू मते एमिति कहूछु हौ रे मिटुआ से कथा छाड़ छाड़ सुनिली तो से सालाटी कौन करूची दादी से कथा छाड़ आउ ताकू टिके झियो फियो को नेकी देखा अच्छा ताकू टिके नेकी सिक्का झियो घर को टिके नेकी जा आ बागर विषय किछि सिक्का ताकू ठीक कहछु रे मिटुआ से सालाटा को जा हला लाज पछे माडू मुह खोली ताकू शिखिया पाई पड़ियो आउ नले हबनी धन रे तोर को बाहाबा पे इच्छा होनी तू काई के एमिति होजु हां मोर को मन होनी तू तो मते बागर करूनु तू तो निजे बाई गलु आई रे चंडाल तू कोन कनु मु बुझौची फळ तू जुचु फळ कइबी तते धन रे जदी मु तते झिया देखिया को नेकी जिबी तू झिया देखिलु तू आगे झिया रे कोनटा देखि झिया रे ना झिया तल आडू देखी ओए बापा तू जाननो कि गछ अगर चिना फल हेले तल टाणे बा बड़ तू तल विचार जानी न बदे मते बुझेइला फल मूल बाहा बाहारे ये की छुआ धन तू ठीक कहछि रे मु भाबिली तू भूल भाल कथा करछु तू ठीक कहछु झियर पाद आडू देखी रे तू तो जानी न मत काई मारछु खाली पचारिबी तू पार्टी करिबु नै ना कोन पचारिबु को पचारिबी कोन तमरो दीटा हंको समान ना आखि सब बड़ छोट रुए नगी हां हां तेरा देखाउनी से याक पचारिबी अच्छा बाबा से उत्तर कहि देला तापर ताकू कोन पचारिबु बाबा मु सब कहि देबी सत कथा खोलिगी मो बापा रे मोर करिबु सदास्न्यो जी मो बापा केते बुद्धि रे तू तो जानी न मते खाली रागुछु ओय बापा ओय सिए कहले चिपा चिपी कथा मु आ चिपीमी नै हां आउ तोर चिपुची गोड़ा सिए कहबो गोड़ा चिपी मु खाली को चिपीमी मु चिपीमी नै
କୁଳାଙ୍ଗାର କହିଲା ମୁଁ ଚିପିବି। କାହିଁକି ବଞ୍ଚିଲୁ ବେ? ତା ଆଡ଼ା ପଡ଼ିକି ମରିଗଲୁନୁ। ତା କୁଳାଙ୍ଗାର କୋଉଠିକାର? ତା ମୋ ଗୋଡ଼ ଘୋରି ଚପଲ ଘୋରି ହେଇଗଲାଣି। କେଡ଼େ ପସ୍ତା ମୁଁ ଭାଙ୍ଗିଗଲାଣି। କହିଲା ମୁଁ ଚାଲା ଚିପିନି, ଚାଲା ଘରକୁ ଯିବୁନୁ, ତା ମରିବୁ। ଇଆଡ଼େ ଘରକୁ ଯିବୁନୁ। ତା କୁଳାଙ୍ଗାର କୋଉଠିକାର? ତା ଝାଡ଼ା ମତିଆ ନେଇକି ତୁ ବାହା ନ ହ, ମୁଁ ବାହା ହେଇକି ତାକୁ ରଖିବି। ଝାଡ଼ା ମରୁନୁ, ଝାଡ଼ା ମରିକି ଯିବୁ ଝାଡ଼ା। ବାପା ପାଟି କଲା ଯା ମରିବୁ, ଆଉ ଘରକୁ ଆସିବୁନି। ମରିମି ଏଇଠି ମରିମି କି? ତା ପାଣି ବେଶୀ ହେଇଯିବ କି? ଆଉ କେଉଁଠି ମରିମି? ଏଇଠି ଯାଉଛି ଡେଇ ପଡ଼ିମି। ଆଉ ବଞ୍ଚି କି ଲାଭ? ବାପା ତ କହିଲା ମୁଁ ବାହାମି, ଆଉ ତୁ ବାହାବୁନି। ଏଇଠି ଯାଉଛି ମରିମି। ତୁ ମରିଯିବୁ ନା କ'ଣ? କ'ଣ କରୁଥିଲୁ? ଆରେ ତୁ ଏଇ ନାଳରେ ମରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲୁ? ଏଡ଼େ ବଡ଼ ନଈ ଅଛି, ମଲୁନୁ। ଏଠି ଝାଡ଼ା ଯାଇକି ଏଠି ପାଣି ଛାଡ଼ନ୍ତି, ଏଇଠି ମରିବା ପାଇଁ ପଳେଇ ଆଇଲୁ। କହୁଛୁ ବା ମରିବାକୁ, ଆଉ କେଉଁଠି ମରିମି? ସବୁବେଳେ ତ ପାଟି କଲୁ, ଗାଳି କଲୁ, ପାଗଳାଟେ ବୋଲିକି ମନକୁ ଯାଉନି। କହୁଛୁ ପାଗଳା ଓଲା, କହିଲୁ ମରିବାକୁ ଯା। ଆଉ କ'ଣ କରିଥାନ୍ତି? ମୁଁ ବାହାରି ପାରୁନି, ମୋତେ ସେଇଥିପାଇଁ ପାଟି କରୁଛୁ ବାପା। ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ ନଈକି ଦେଉଥିଲି। ଧନରେ ପାଗଳାରେ ତୁ ଓଲା ହ କି ଜଡ଼ା ହ, ତୁ ମୋରି ରକ୍ତରୁ ଜନ୍ମ, ତୁ ମୋରି ପୁଅ। କିଏ କହିଲା ତୁ ବାହା ହବୁନୁ? ମୁଁ ତ ବାହାଘର ବଢ଼ିଆ ଜାଗାରେ ଠିକ୍ କରିଛି। କାଲି ତ ବାହାଘର। ଚାଲ ବାବା ଚାଲ, ଘରକୁ ଚାଲ ବାବା ଚାଲ, ଚାଲ ବାବା ଚାଲ। ଓଇ ବାପା, ଦି ଜଣ ସାଙ୍ଗ ହେଇକି ବାହା ହେବା। ପୁଣି ସେଇ